मेरा ब्याह हो गया इब, अर मैं सासरे में हूँ। जै उरे इन बातां की थोड़ी भी भनक लाग गई ना, तो तन्ने ना बेरा के ते के हो जाएगा। आड़े भनक कोनी लागै, मन्ने तेरा सासरा पूरा बेरा पाड़ लिया। किसे दिन मैं खुद ए भनक कर दूंगा, अर तू आप आ जाएगी उड़े तै भाजी भाजी। ना, ना, तू इसा काम कदे ना करिए। राजे नाम होगा उसका। राजे नाम है ना? हेलो। हाँ। के मन्ने रोकी दिखावै है कि कोई खड़्या सारै? करमां नै रोऊं अपणा नै। करमां नै तो मैं रोऊं हूँ, तू के रोवै है? तै तो बंदड़ी बन के चली गई। तो दीपक, मेरे तेरी तरफ कदे कोई अट्रैक्शन कोनी होया कि मैं तेरे तै ब्याह करूं। तो न्यू रिश्ते थोड़ी होया करें जबरदस्ती। तो के था वो, हर बात में तन्ने मैं याद आया करता, कोई काम होंदा तो मन्ने याद करया करदी। अच्छा, इसका मतलब मैं तेरे तै ब्याह कर लूं? जद तेरा रिश्ता होया था, तन्ने क्यों कोनी याद आया मैं? तू फोन काट दे, कोई आ जाएगा ना तो। फोन, हेलो। स्विच ऑफ कर दे। क्यूकर पैंडा छुटाऊं इसतै? अर जब वो उरै आ गया तो राज नै क्यूकर यकीन दिलाऊंगी मैं? फिर तो वो गलत समझेगा ना। ना, मैं राज तै बहुत प्यार करूँ हूँ, अर मैं इसा कदे ना बेबे, कितना टेम लगाओगे? घणा ही टेम हो गया। हाँ। वो बड़ना छोरा तो आया कोनी, बाट देख रही उसकी। और डिम्पल का फोन आया था, काम हो गया उनका तो। कोई बात ना, उसनै काम हो गया ना तो आपां चाल पड़ांगे बेटा। हाँ माँ, राज नै तो बुला ल्यो। कित गया वो राज? सामान लेण गया होगा दिक्कत। राज! यो हूँ भी ढीला ए सै। हाँ माँ। आ राज, अरे कितनी देर होगी? माँ, बाहर सूं, थारी बाट मैं देखण लाग रहा हूँ। ले। कसूता चा चढ़ रहा, आगे खड़्या सै। तो अच्छी बात सै, चा तो चढ़ना ही चाहिए, ब्याह नहीं सै उसका। चलो, उतरो। बढ़िया काम हो गया ना माँ? खूब सुथरा, छोरी सुथरी थी, निगाह में आगी, मेरे तो भिड़ती ए निगाह में आई। हाँ, देख ले, देराणी आ जाएगी मेरे। हाँ रे, तेरे पसंद आई के छोरी? हाँ माँ, मेरे तो पसंद सै। चलो, बढ़िया। भाई, ब्योंत तो गरीब सै, बाकी छोरी सुथरी सै। ब्योंत का के कहणा माँ, ब्योंत अपणा घणा बढ़िया है। अर गुण देखे जा हैं, रुपया के गैल जाया करे। बेटी, गुण तो घर नै आवेगी जब देखांगे किसी की सै। ना, मन्ने तो ठीक लागी, बहुत पसंद आई मेरे तो। चलो, दोनों दौर जिठाणी सुथरी मिलजुल के नै रहिए। चलो, आ जाओ, ये गली में बात करोगे। परिवार नै देख के तो ठीक ही लागे है ना? हाँ। बता, जै किमे कमी लागती हो ना, इब्बे बता दिए, कदे बाद में फिर सुनावै हमने। मेरा तो पेटा भर रहा है, इब थम थारी देख लो। बस फिर हमने के देखना, जब तेरा ही पेटा भर गया तो। बेटा, तेरा पेटा भरना चाहिए, हम तो तेरी गैल सां। चलो। हैं? अरे न्यू कहा है, कितना भी गरीब हो, अपनी बेटी नै थोड़ा मोटा तो दे के भेज्या ए करे। हाँ, इतनी गरीबी ना जो सोचां हां। फिर बेबे, जल्दी ही करवा देवां ब्याह। और चट मंगनी पट ब्याह। और राज के मन में लाड्डू फूट रहे हैं, यो बतावै कोनी, पाछै बतावैगा। चालो इब घर नै चालो। अरे, भीतर चा पी ल्यां। एक और ठा के लेके गए थे, वो के कहे थे? बस कुछ ना, न्यू लेण देण की बूझे थे, और बोले भाई बातचीत कर ले, मखा कर राखी बातचीत, बस न्यू ये बात थी। समझ तो गई थी मैं। तन्ने तो मना कर दिया ना कि हमने किमे नहीं चाहिए? ना, ना, मन्ने तो मना कर दिया। अर मन्ने न्यू भी बता दे, फोन नंबर ले आया सै के उसका? ना, मैं ना ले आया फोन नंबर, फोन नंबर। फिर मन्ने दिए। फोन नंबर नहीं, के मेरा फोटो ही खींच ले आया हो। है माँ, तू समझी कोनी। हाँ। इब रिश्ता पक्का कर दिया। हैं, इब न्यू सोचा है बात क्यूकर हों, जद बूझूं मैं इसतै। हाँ बेटी, तुम दोनों कट्ठी चा पियो थी। तन्ने भी उसमें गुण दिखे होंगे किसे एक से। मन्ने तो बहुत ही बढ़िया लागी मौसी वा, ठीक थी बोलण की भी अर नाक नक्शा भी सुथरा सै। बस तो तुम दाऊ रही हो, आ जाओ। चलो। पाँच पतासे लैंगा का जोड़ा ले माता पे जाइयो जी, जिस डाली म्हारी माता बैठी, वा डाली फल ल्याइयो जी, नै भी जाइयो, जुक भी जाइयो, टंड के झोले ल्याइयो जी। पाँच पतासे लौंगां का जोड़ा ले पितरां पै जाइयो जी। जिस डाली म्हारे पितर बैठे, वा डाली झुक जाइयो। आ जाओ बेबे, रुक जा बेटी, उरे खड़ी हो जा, मैं नून राई ली आऊं, सत्तर चुराहे उलांडे होंगे। बस उरे खड़े हो जाओ भाई, गेट तै। ले मेरे पितर देवते, दाऊ मेरे बालकां का जोड़ा बनाया राखियो। आ जाओ। पूरे गाम में रुक्का पाट जावेगा, बहू तो एक कै आई सै भाई फलाण्या कै। मंजू। हाँ बेबे। घाल दे बेबे मुँह दिखाई। बेबे, थम बड़े हो, थम घालो पहला। ले मेरी बेबे, बात के सुथरी कहवै है। ले बेटी, मुँह दिखाई, हाथ बोच के नै ले ले। हैं? दूधां न्हाओ, पूतां फलो। सुथरी आगी बहू तो। ले बेटी। सदा स्वागत। बटुआ लिया है बेटा, बहू के ल्याया सै, बस गजब का ए गोला सै। देख, मन्नै ना कहती बड़ी माँ, अक बेटी तू भी मुँह दिखाई घाल दे, अपणी ए बातां मगन हो जा ले जदे। बेटी, तेरी तो दसू आंगली घी में डूब री सै, तेरा ए रमला फमला सै, मेरे लेखे सै तू किम्मे भी घाल, म्हारा दौर जिठानियां का फर्ज था, वो हमने कर दिया। ले बेबे, यो तागा भी ले रखा सुथरा सुथरा तेरी खातर, वो पाछे दी तसल्ली है। हाँ माँ। हाँ। इस इसका बटुआ भरोगे, अक मेरी भी जेब गर्म करोगे? ले। बहू देख ले कितनी समझदार सै। अरे और के चाहिए तन्ने? इतनी सुथरी तो बन्नो ल्या दी तेरे, हैं? बेटा राज, तेरी खातर तो मन्नै देखे चैन गिड़वा राखी सै। अच्छा। हाँ, बहू का हार बनवाया तो तेरी चैन भी गले में गैल करवा दी मन्नै। पकड़ तो तेरे पैसे, मन्नै कोनी जरूरत। देख ले कितनी तावली पलट गया। अर बड़ी माँ, एक बात बताओ, सब मुँह दिखाई घालै, बंदड़ा भी तो बंदड़ी नै मुँह दिखाई दिया करे। यो इसकी खातर तो आंगली की गुट्ठी करवा रहा सै। ले, मेरे तै तो बताई भी कोनी इसने। सरप्राइज था, किमे रहण दो ना, रहण दो। ठीक सै, सरप्राइज दे दिए। मन्ने कौन सी गुट्ठी तेरी देख ली, पर आओगा उसे दिन तो दिखेगी। तो बता तो दई। बेटी, सबके आगे ना कह्या करै, छोरा तो शर्मावै सै ना बहुत घणा। ना, कितना ना शर्मावै यो, दिखै कोनी कितना बोलण लाग रहा। बस बस, ये बातां नै फोड़े जाओगे के? बेचारी बहू थक गई होगी। ले चालो, और खिचड़ी भी बन रही है, उसका भी सूण कर ल्यो। ठीक सै माँ। जा बेटा, पहले तो इसने खिचड़ी खुआ दिए, हाँ, और फिर थोड़ी सुआ दिए, रात की नींदी सै। आप भी चालो ना, क्या करोगे? और थारे बिना के है? ऊपर थोड़ा यो धरया ढका करया उस बेटी। चलो। मेरी दुरानी सै, सदाए मन्ने बेटी बना के राखी सै। घर किसा लग गया? घर तो बढ़िया, घर के लोग होने चाहिए, उनका व्यवहार होना चाहिए, वो बहुत बढ़िया है। अच्छा, और मैं न्यू पूछना चाहूँ था, अगर आप बुरा ना मानो तो। हाँ, हाँ, पूछो। आपकी बातां का के बुरा मानूंगी? आपका पास्ट में कोई लड़का था? हाँ, पर वो मेरा नॉर्मल फ्रेंड था ओनली। और जब रिश्ता होया अपना, तब मैंने उससे कह भी दी थी कि मेरा रिश्ता हो गया है, मेरे ते तो कोई वास्ता ना राखिए, ना अपनी कदे कोई बातचीत होंगी। उस टाइम वो अजीब ढाल की बात करे था, मेरे कुछ समझ में ना आई। अजीब ढाल की बात मतलब? मतलब उसकी कोई नाराजगी थी उसमें? हाँ, मन्ने इसा ही कुछ लाग्या कि शादी तै वो खुश ना है, पर पता ना क्यों हमारे बीच में कदे कोई गलत रिश्ता नहीं था, ना कोई गलत बातचीत। पर जब रिश्ता का बेरा पट्या उसने, तो उसका अलग ही बिहेव हो गया, जो मन्ने आज तक नहीं देख्या। पर हाँ, मैं आपने यकीन दिलाऊं हूँ कि आप तै ब्याह होण के बाद मेरा किसे तै कोई वास्ता या कोई रिश्ता नहीं है। मेरे खातर सब किमे आप हो। अगर उसके बाद भी आपने यकीन ना होता ना, ना पगली, किसी बात कर रही है? मेरे खातर तो या ए बहुत बड़ी बात सै कि तन्ने मेरे आगे सारी सच्चाई बता दी। बस, अपणे बीच सब कुछ बढ़िया रहेगा। ए बेबे, वे लाडू बांट दिए? जीजी, एक आधा घर रह रहा है, बाकी के तो मन्ने बांटे दिए। अर फेर वो खराब होंगे, किसे के मुंह पड़ जाएंगे, वो भी बढ़िया है। हाँ, अर मैं तो नू सोचूं थी, मखा देख, इनका बाप तो सै कोनी, ऊं तो सारे काम बढ़िया हो गए, है ना? हाँ, सुथरा काम हो गया। हाँ, अर सेवा पाणी भी उनने अच्छी कर दी थी बालकां की। कसर ना छोड़ी बेटी आळां ने तो। और अरे बहू भी देख लो, एक एक काम नू पूछ के करे है। हाँ। ठीक सै, बालकां की जोट सुथरी मिल गई बेबे मंजू। माँ, हाँ। दोनों की दोनों के बतळावो? ए आजे बेटी, तेरे तै के छुपावांगे, तू काम लाग रही थी, न्यू कह रही थी। हाँ, प्रिया नाम सै ना? हाँ, प्रिया नाम सै, इब थमने याद कोनी हो तावली सी। हाँ, बस बेटा, बुढ़ापा में थोड़ा दिमाग ही सही हो जा है। हाँ, हो जा करे। हाँ, मैं न्यू कहूँ थी। के? तू तो मन्ने समझा दी प्रिया तै सारी चीज, कित के सामान धरा, न्यू बोली आज रसोई में रोटी मैं ए बनाऊंगी, बनाण लाग रही सै। बेबे, रोटी तो वा बनावेगी, उस तै है ना एक तोहफा दिया करे। जिस दिन खाणा बनावे ना, हाँ, अच्छा खाणा बनावेगी ना, उसके हिसाब तै बेटा, उस तै आपां ने एक बढ़िया तोहफा देंगे। अच्छा, बेरा सै मन्ने बड़ी माँ, बताओ के, मन्ने भी मिल्या था, पर मैं न्यू कहूँ सूं बढ़िया ही बनावेगी वा, बताया ही मैं उसने के बनाणा है। तो एक काम नहीं कर ले? के? मेरा हार तो तेरे घाल दिया था जिस टाइम तन्ने खाणा बनाया, क्यों हलवा, खीर अर सब्जी रोटी स्वादे बनाई थी। तो ईब तेरा नेग सै, मैं के सदा जीऊंगी, ठीक सै ना? जो घालणा है ना, वो घाल दिए। रसोई का काम तेरा था अर ईब तन्ने प्रिया तै सौंप दिया है बेबे, अर वो काम ठीक सै बहू धोरै करवाइए। क्यों इतनी चिंता करो सो? ठीक है, घाल द्यांगे। अर वो भी अपणे घर नहीं रहणा है, उसके धोरै रहेगा तो भी। मैं तो न्यू कहूँ सूं, थमने किसी की लागी प्रिया, स्वभाव ठीक सै ना इसका? बेटी, कोई कमी नहीं बालकां में। जिसी मेरी बड्डी आई ना बेटा, इसी अब आगी। अरे दाऊ रही हो बेटा, तेरा सुसरा है ना, बहुत कमल आदमी था, पंचायत में बैठा करता। अरे बेटा, उसका नाम कमाइयो। ए माँ, मैं तो कहूँ थी, मैं बोली बेबे नई नई सै ना, भी आँख खुले ना तो वारी उठ जाया कर, कोई आंट कोनी। हाँ। बड़ी माँ अर माँ इसी कोनी तन्ने डांट मारेंगे, फिर भी न्यू बोली ना, मन्ने शर्म आवे। देख, अपणा आप तो ही सोचा, इतनी तो वा। तो रे बेरा पाट जा बालक का, किसे एक संस्कार है। बेटी, देखे, पहले तो समझ ले, तू उठिए, तू उठ के ना, अर एक बर्तन भांडे खुड़कावेगी ना, तो उसकी आँख खुल जावेगी, गैल गैल उठ लेवेगी। आजकल घणे तंट हो रहे सै बालक, बर्तन खुड़काण की जरूरत कोनी, अलार्म लगा के सोवे वे। उठ के नहा धो भी ले, बेरा ही कोनी पाटे। मन्ने वा जगावे सै, खुड़का करे ना, जद काम करे, जद मैं उठूं हूँ इब तो। चलो। चलो, सुथरी ये बात सै। आपां ने अच्छे कर्म कर राखे थे, जो इतनी बढ़िया बहू मिल गई, है ना? अरे मैं तो कहूँ थी, थमने थारा काम सुलटा लिया कि किसे का देणा सै, लेणा सै, कर लिया। यो काम मेरा जुम्मा है बेटा, और मैं आप कर लूंगी, थम चिंता मत ना करो। और मंजू है, हाँ, कोई काम की जरूरत पड़ जाओ ना, तो इसने बता दिए। और मेरा तो बेटा ऐसा है, सत्संग में चली जाऊं, कोई गीता में बुला ले, मैं बाहर भीतर का करी जाऊं सूं। अर या थारे धोरै सै, अर इस तै बूझ के ना करती रहियो बेटा। ठीक सै। किमे तो दे दा दिया, ये सफाई करण वाली आई थी ना, इन तै भी दे दिया, ठीक, बर्तन मांजे थे, इन तै भी दे दिया, अरे तेरी मौसी है, उन तै भी दे दिया। ईब कित जाओ हो? के मैं करूँ कोनी मैं? हाँ, जाओ तो कर ल्यो, जाओ। कोई ना, कर ल्यो। और के? बैठा तो रह है कोन जा, मैं न्यू सोचूं दो घड़ी आराम तै बैठ जाओ, लेकिन नहीं, इनकी आदत तो जावे कोनी, काम में ही लागी रहेंगी। माँ ठीक सै, काम भी तो घणा ही सै, कितना ही कर ल्यो, न्यू लागे कोनी किमे कर लिया। ये तो बड्डी काम करी जा, छोटी बैठे, फिर अच्छी थोड़ी। ए मंजू, मेरी समझा कर तू बात ना। बेटी, बैठा तो काम ना चाले, और बैठ गया ना, तो फिर बढ़िया बात कोई नहीं। मैं तो देखे उठ के ना कुछ काम लागूं सूं। हाँ, ठीक सै माँ, जा कर ले। ए माँ, तन्ने बेरा सै ना, इस माँ का ना बड्डी का बहम रह है। के बहम रहो था? घणा ए बहम रह, बेरा ना क्यां की चिंता लागी रह है, न्यू भी कर ल्यूं, न्यू भी कर ल्यूं। अर मैं तो न्यू सोचूं थी, बाकी के काम करण की उम्र रह रही सै, पर ठीक सै, करण दे जी म्हारी मर्जी, जदे तो कोनी नाटी। जब तक ये अपणा हाथ तै काम नहीं कर ले ना, इनका तसल्ली कोनी होवे, शुरू की आदत है। ठीक सै। हाँ। बड्डी माँ तो किसे में कमी कोनी काढे। मैं थारे ते पूछूं हूँ, के? थमने तो ठीक लागी ना प्रिया? हाँ, ए बहुत बढ़िया है, जिसी मन्ने चाहिए थी ना, उसी मिल गई। और राज तै और बूझ लियो, मैं कहा भाई ठीक सै, निभ जाएगी थारी। उसने तो शुरू में ही बता दी थी, अर चाहे कोई इसी उसी बात होती ना, तो बता देता। मन्ने लागे दोनों खुश है। ये ठीक सै तो और के चाहिए आपां ने? हाँ। और मैं देख कहूं थी, थारा बेटा धोरै फोन कर ले, उनका इब तो ब्याह हो गया, इब तो आ जा थोड़े से दिन। बेटी, मैंने फोन करया था, आगली छुट्टी ना दे रहे उसने। इब नू थोड़ी आ सके है, ड्यूटी नूए थोड़ी चाले है। यो थोड़ी ना होया करे, ब्याह में भी ना आवे, इब भी ना आवे। कोई बात कोनी, आ जाएगा। वो जो प्रिया की तिल धागा ल्या री सै तैयार करवा के, काढ दे संदूक में तै। बैठ जा बेटी। बैठ जाओ। मंजू। हाँ बेबे। बैठ जा बेटी। ना, कोई ना, उरे बैठ जाओ। तेरे रात में खांसी उठी थी बेटी। छोरा न्यू कह रहा था कि माँ ठंड लाग गई, रात का ब्याह था ना। ठंड तो लागेगी, बता। ऊपर ना पां कर ले बेटा। अरे ठंडा पाणी में काम ना करिए बेटी, देख। कदे लाग गी रे। बोला कि ना थमने रसोई में खाणा इस तरह गलत बनवाया। कम से कम भाई हफ्ता 10 दिन हो जावा आई ना, फिर खाणा बनवाया ए बड़ी माँ, तू भी कती ए बावली रहगी। हो तो गया हफ्ता भर इसके ब्याह ने, याद भी कोनी के? ए, मैं तो लाडू बांटण पर लाग रही सूं, मेरे तो कोई याद नहीं। हेलो, कौन? हेलो, के बात बावली बूच बणाओ, आवाज कोनी पिछाण में आई? कोनी पिछाण्या के? फोन पर चली गई, उठ क्यों ना, के बात है? ए बेबे, घर क्यां का फोन आ गया होगा। आए माँ, हाँ। घर ते फोन आवे तो म्हारे धोरे बैठ के भी तो बात कर सके है। या तो बात समझ में ना आई। तो बेबे, सारी बात अपने बीच में बैठ के करेगी? कोई बात इसी होवे है, साइड में जाके करनी चाहिए। अच्छा, इब पहले वा साइड में जाके बतलावेगी, इसका मतलब तो फिर ये चुगली हुई। आए मंजू। ना। पढ़ी लिखी है, अनपढ़ कोन्या, इतना तो ज्ञान खुद भी होना चाहिए। फोन आवे अर काट के न धर दूं। के बेबे? सासरा सै यो, पीहर कोनी। कोई बात कोनी, बालक सै, शर्म आती होगी बोलण में। तेल देख, तेल की धार देख, कुछ तो गड़बड़ पावेगी। तो बड़ी माँ इतनी गड़बड़ कोनी, क्यों टेंशन लियो हो? कर लेण दे उसने बात, बूझ लेंगे किसका फोन था बेबे। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे धोरे फोन करण की? हिम्मत है? हिम्मत तो मेरी बहुत किमे करण की है। मेरी बात सुन, रिश्ता होया ना जब मैं कह दी थी तेरे तै, अक आज के बाद तेरा और मेरा कोई वास्ता नहीं है, और आपां एक नॉर्मल फ्रेंड थे, तू बात ने इतनी आगे क्यों बढ़ाण लाग रहा है? तो जद दोनों की शुरुआत हुई थी ना, तो दोनों की हाँ थी। अर या तन्ने एकली ने खत्म कर दिया, मन्ने कोनी खत्म करया यो वास्ता। के हाँ थी? मन्ने आज लग कही अक मैं तेरे ते प्यार करूँ, मैं तेरे ते ब्याह करूंगी? लेकिन मन्ने कितनी बार कही थी। फिर मन्ने हर बार मना ए करी थी, समझा? तू धक्के तै मेरे पीछे पड़ रहा था। धक्का कोनी था, किमे न किमे बात थी वा। मेरी बात सुन ले, आज के बाद मेरे फोन पर फोन नहीं कर देगा। मैं फोन करूंगा। अरे इब काल तो दो बार में ठाया है, या अगली बार एक बार में ठा लिए। नहीं। नहीं तो भूंडली खराब माटी कर दूंगा। तू चाहवे के है, वा बता दे। मैं के चाहूँ, या बात तो तन्ने भी बेरा था। दीपक, मेरा ब्याह हो गया इब, और मैं सासरे में हूँ। जब उरे इन बातां की थोड़ी भी भनक लाग गई ना, तो तन्ने ना बेरा के ते के हो जाएगा। आड़े भनक कोनी लागे, मन्ने तेरा सासरा पूरा बेरा पाड़ लिया। किसे दिन मैं खुदे भनक कर दूंगा, और तू आप आ जाएगी उड़े तै भाजी भाजी। ना, ना, तू इसा काम कदे ना करिए। राजे नाम होगा उसका। राजे नाम है ना? हेलो। हाँ। के मन्ने रोकी दिखावे है कि कोई खड़्या सारे? करमां ने रोऊं अपना ने। करमां ने तो मैं रोऊं हूँ, तू के रो है? तै तो बंदड़ी बन के चली गई। तो दीपक, मेरे तेरी तरफ कदे कोई अट्रैक्शन कोनी होया कि मैं तेरे ते ब्याह करूं। तो नू रिश्ते थोड़ी होया करे जबरदस्ती। तो के था वो, हर बात में तन्ने मैं याद आया करता, कोई काम होंदा तो मन्ने याद करया करती। अच्छा, इसका मतलब मैं तेरे ते ब्याह कर लूं? जद तेरा रिश्ता होया था, तन्ने क्यों कोनी याद आया मैं? तू फोन काट दे, कोई आ जाएगा ना तो। फोन, हेलो। स्विच ऑफ कर दे। क्यूकर पैंडा छुटाऊं इससे? और जब वो उरा आ गया तो राज ने क्यूकर यकीन दिलाऊंगी मैं? फिर तो वो गलत समझेगा ना। ना, मैं राज तै बहुत प्यार करूँ हूँ और मैं इसा कदे कोनी होण दूँ कि म्हारा रिश्ता खराब होवे। अरे शेयर मार्केट आला के ढंग रहेगा? राजवीर, वो भी फोन में लाग्या रहे बेटा। आजा माँ, बस नू ही लग रहा था। बेटा, एक बात बताऊं तने? हाँ, बताओ। तेरे लिए चाची और मैं बैठे थे, तेरी भाभी बैठी थी, और भाई बहू म्हारे धोरै आके ना बैठी थी। और फोन आ गया, बेरा ना किसका, एकदम तो उठ के ना चल ली वा। और भाई, न्यू नहीं जान किसका फोन है, बाकी फोन घर का नहीं था, और किसे का था। हो गया, किसी भाईली का होगा। बेटा, मैं तो बूझूं कोनी या बात, थोड़ा मेरे तो डाउट हो रही है, बूझिए। जो थारे बीच में तो उठ गई? हाँ, उठ के ना गई सै। अच्छा। हाँ, और एक और न्यू के ना बात करी है, इब हमने के सुना के कहवै थी, बाकी बूझिए बेटा। ठीक सै माँ, बूझूंगा मैं। हाँ, और थोड़ा हाँ बाहर भीतर हांड फिर के न्यू देख लिए भाई, कोई रह गया हो तेरा यार दोस्त, उनका माँ भाई मिठाई रह रही है कुछ, मैं भिजवा दूंगी। ठीक है माँ, ठीक है। हाँ, ठीक सै ना? और के, उठ ले, काम लाग जा। हाँ, ठीक सै, आऊँ। नहा लिया? हाँ, नहा लिया मैं। शायद घड़ी बहू के धोरै बैठ जाया कर, उसने भी मौका ना मिला अक फोन करण का, किसे का आया, न्यू तो जाण पाटे किसका फोन आया है, उसका जीजा का आ गया हो, उसकी भाणा का आ गया हो, उसके माँ बाप का आ गया हो, थोड़ा हाँ ध्यान रख बेटा। ठीक सै माँ, मैं कर लूँगा पता मैं। स्याणा बेटा है ना। हाँ। ठीक सै, मैं जा सूं। ठीक सै। किसका फोन हो सकै है? कदी उससे छोरे का तो ना है? कदी प्रिया ने मेरे तै बताई ना हो। बात का तो बेरा पाड़ना पड़ेगा, कदी बात घणी बढ़ जाए और मेरे हाथ तै निकल जाए। भाभी। हाँ राज, के हो गया? मन्नै आपतै एक बात करनी है। हाँ बता, के बात सै? प्रिया धोरै कोई फोन फान आवै ना, तो निगाह राखिए थोड़ी। फोन फान आवै तो निगाह रखूं, के बात होगी? बड़ी माँ कह रही थी मेरे तै कि हम ऊपर छात के ऊपर बैठे थे और प्रिया फोन लेके साइड में चली गई, बेरा किसका फोन आया था। हाँ, तो जब तो मैं भी बैठी थी, मन्ने भी देखी थी, गई तो थी वा साइड में। किसका फोन था? मन्ने तो ना बेरा, वा तो चली गई थी फोन आंदे ही। बस नू कही थी, "हेलो, कौन?" और फिर चली गई साइड में बात करण। मैं तो नू ही कह रहा हूँ कि जब भी किसी का फोन आवै ना, तो थोड़ी ही चेत में रहियो। ठीक सै, ध्यान रख लूंगी, और के करूँ? ठीक सै। के बात होगी, इतनी टेंशन में क्यों हो रहे हो? मन्ने तो दाऊ ठीक लागै है वा, उसमें कोई कमी कोनी लागती। फोन आया था तो पूछ लेते किसका फोन सै। अरे तो नू बूझणा अच्छा थोड़ी लागे है, बिना बात नू के मेरे ऊपर शक करे है। हाँ, या भी बात ठीक कहो। हाँ, तो भूंडली सोच के चाले ना, के बेरा कोई गलत फोन हो और आपां नै पता लग जा तो टेम सिर आपां अपना दाबा दाब ल्यां। ठीक सै, मैं ध्यान रखूंगी। ठीक सै ना? ठीक सै। कर ल्यो काम। किधर रह गया वो बालकां ने, बेरा किधर गया? के हो गया माँ? आए, वा चैन थी, बेरा कित गई? ए माँ, चैन तो पा जाएगी, मन्ने तेरे तै एक जरूरी बात करनी सै। के बात? के हो गया? आज राज ने मेरे तै न्यू कही सै, प्रिया पर नजर राख्या कर। क्यां तै? इसी के बात होगी जो नजर राखे? तने बेरा है, बड़ी माँ तो निचलाई टिकै कोनी। उसने बता दी राज तै अक प्रिया का फोन आया था और फिर वा साइड में जाके बात करण लाग गई। या छोटी सी बात? हाँ। या बेबे भी पागल हो रही है, घरक्यां का फोन था, इसमें नजर के राखे? अरे माँ, वो भी तू क्यूकर कह सकै घरक्यां का फोन था? तने बूझ ली उसते? ए, पूछी तो कोनी, अर आपां पूछांगे तो अच्छे लागेंगे के, हैं? फिर एक बात बता, नया नया रिश्ता बण्या है इनका। अरे राज भी ठीक कह सै, जै किमे बात होगी तो सुणांगे तो बेरा तो पाट ए जागा, पर वाए बात सै कि किसे की निगरानी राखी जा है? कती भी नहीं। अर वा नू सोचेगी, मैं किसी और के घर में आ रही हूँ, अपना घर थोड़ी लागेगा इसने। ए माँ, जब ए तो कहूँ सूं, एक बार तू करड़ा मन करके प्रिया तै बूझ ले, अक बेटी उस दिन किसका फोन आया था? हाँ, असली में मन्ने तो सासू बना दे तू, है ना? उसके मन में नू ए आओगी, माँ कोनी सास सै, मैं कोनी पूछूं। अर बेटी, जै थारे मन में या ए बात सै कि किमे और चाल रहा है, तो तू ए पूछ ले। जेठानी सै तू, भाण बराबर है, एक दोस्त की तरियां पूछ ले। मैं ही बूझूं, तू कोन बूझे? ना बेटी, मैं ना पूछूं। ठीक सै, बात बात में भुला चुपला के बूझूंगी कि किसका फोन था, हैं? पूछ ले, और बाकी शक करना ना अच्छी बात ना होंदी। ठीक सै, तो यो काम पाछै कर लिए, चाल रोटी बन रही है, रोटी खा ले, इसने तो मैं धरूँ उठा के। ये बात चैन ही टोहूं थी मेरी। पाछै टोह ल्यांगे, इसी के सोने की थी। ठीक सै, मैं बूझूंगी। आजा, मैं तेरे कही थी ना कि तू वाड़ दिखा के ल्याऊंगी, काले आज दिखा ल्याऊं। देख, उरै गोबर गेरया करां अर गोसे भी उरै थाप ल्यां सां, ठीक सै ना? अर अपणे ये डांगर सैं, घणे डांगर भी कोन्या। बस एक भैंस है। और के? अच्छा प्रिया, तेरा जी लाग गया उरै बेबे? हाँ, हाँ, जी क्यों ना लागे था। और माँ बाबू तै बात होई थी? हाँ, होई थी, एक बार तो होई ले हैं दिन में। सब ठीक सै? सब ठीक है। के बात? उननै भी चिंता हो रही होगी कि प्रिया का जी लाग गया कि ना लाग गया, पूछदे होंगे। हाँ, हाँ, पूछे तो थे, पर मन्नै माँ तै बता दी कि ना माँ, उरै सब बहुत अच्छे हैं और मेरा बहुत ध्यान रखैं हैं। अच्छा प्रिया, देख, तू मन्नै जिठाणी ना समझिए, मैं तेरी बेबे हूँ बड्डी। हाँ, हाँ, मैं आपनै बेबे समझूँ हूँ और एक दोस्त भी बढ़िया। हाँ, तो बेबे, एक दोस्त होने के नाते मैं तेरे तै एक बात बूझूं, साची साची बताओगी? देख, उस दिन आपां ऊपर बैठे थे छात पे गाम में, बड़ी माँ तन्नै नीचे तै ल्याई थी और तेरा फोन आया था, तो मन्नै बेबे न्यू बता, फोन आया तो तू साइड में बात करे थी जाके, किसका फोन था? वो मैं ब्याह तै पहले काम करया करती ना, छोटा मोटा न्यू एक कोई कंपनी का, तो वो उनका फोन था। वे न्यू कहवै थे कि एकदम तै न्यू नौकरी छोड़ दी, तो जो पहले के पैसे अटक रहे थे, वे भी ना मिलेंगे। फिर मैंने करी थी आपके देवर तै बात, तो वे न्यू बोले, "कोई बात ना, आप इन्हें जरूरत कोनी पीसां की, रहण दे तू।" तो डर क्यों रही है तू? ना, मैं सोची कभी आपनै बुरा लगे कि तू कंपनी में भी काम करया करती। ना, ना। वो तो बस मैं थोड़ी इनकम के लिए। एक बात बता बेबे, पहले करया करदी ना, इब थोड़ी ना करे है। और तो किमे बात कोनी ना? ना, ना, और के बात होती? तो ठीक सै प्रिया, एक बात और मान ले मेरी, कदे फोन आवे ना, तू म्हारै आगे ही बात कर लिया कर, थोड़ा अच्छा ना लागे माँ नै, बड़ी माँ नै, उनके विचार थोड़े अलग हैं, खुले विचारां की कोनी वे। अच्छा, अच्छा, न्यू बात है। हाँ। कोई ना, अगर तो फोन फान आओगा ना, तो मैं थारै आगे बात कर लिया करूंगी सब तै। हाँ, इतनी तो तू भी समझदार, देख, अच्छा कोनी लागे। हाँ, हाँ, मैं समझ गई जो तम कहना चाहो। चल, चल ना, इब देख लिया तन्नै। हाँ, चल। काल आवांगे, आजा। आजा, आजा। वो सूट कित गया? दीपक का फोन है तो। हेलो। तू मेरे धोरै फोन ना करया कर। के चाहवै है, न्यू बता दे। मैं तन्नै चाहूँ हूँ, कितनी बार बताऊँ या बात? पर मैं तन्नै ना चाहती, कितनी बार समझाऊं तन्नै? मेरे या समझ में आवे कोनी, बस तन्नै ही समझना पड़ेगा कि मैं तन्नै चाहूँ। तू मेरा पैंडा छोड़ दे, बहुत दिन हो गए हैं, समझ गया? कोई गुड़िया गुड़िया खेल कोनी ना, पैंडा छोड़ दे। तू तो बात इसी करे ज्यूकर मन्नै तेरे गेल्या ब्याह कर राख्या हो। तन्नै मेरे गेली ब्याह करना था ना। मेरी बात सुन, आज के बाद इस फोन पे फोन ना कर दिए, बहुत हो गई तेरी, ना मैं पुलिस कंप्लेन करवाऊंगी। किमे करना वो कर लिए। तू के चाहवै है, मेरे तै न्यू बता दे। मैं मेरी माँ। किसका फोन था यो? माँ, ना, किसे का कोनी था। बताओ कोनी, बता किसका फोन था? माँ, माँ। किसका फोन? माँ। तन्नै माड़ी सी शर्म ना आती? हाँ? हमने तेरी सीआईडी शुरू में ही देख ली थी। माँ, मेरी कोई गलती कोनी। घणी मत ना बोलना। इब किसका फोन था? यो फोन बता, ना तेरे खसम ने बताऊंगी। ना माँ। हाँ? हाय, मैं तो तन्नै सीधी समझूं थी, अर तू इसी लिकड़ी। माँ। के हो रहा है माँ? सारी इसको क्यों मारण लाग रहे हो? हाय। के बात होगी? कोई भी बताओ भी गा। बात है। बस घणा है ना सर का पानी उतर गया है। आज मन्नै है ना इसकी हकीकत पकड़ ली है। हकीकत पकड़ ली? के बात हुई माँ, तू बता दे। बेटी, बेरा ना किस छोरा तै बात करे है। छोरा तै बात करे थी? हाँ। थमने सुनी सै, किस तै बात करे थी? मन्नै सुनी है बेटा, मार सुन ला। हमने सुनी है। आए प्रिया, सच्ची कही ये? किसे छोरे का फोन आ रहा था तेरा फोन पे? हे बेबे, तेरे तै या उम्मीद ना थी। बता दे। मैं उस छोरे ने बुलाऊं। राज, ओ छोरे। चमड़ी ने तारूंगी। आ ना, सुनता कोनी। सुन। क्या हो गया माँ? पूछ ले अपनी बहू तै। क्या हो गया? जो उस दिन बताई थी ना, वा सच्ची थी, झूठी नहीं थी। आज वो ए काम है जिस दिन था उस दिन। राज, प्रिया आज किसे छोरे तै बात करे थी, अर बड़ी माँ नै अर माँ नै अपने कानां तै सुनी सै, अर प्रिया हाँ भी भरे सै। कौन सै, बता? वो धक्के तै पीछा पड़ रहा है मेरा, मन्नै इसी उसी कोई बात ना करी। एक हाथ तै ताली ना बाजा करे, आगी बात समझ में? तू न्यू कर, उसनै मेरे बुला। हाँ, आप भी न्यू किस तरह करो? तन्नै मेरी ना सुनी, मैं के कह रहा हूँ, उस छोरी नै आड़ै बुला। पर वो उरै किस तरह आवैगा? चाहे कुछ भी बहाना बना, उस धोरै फोन मिला। ले। सूधी छिपकली, माच्छर घणे खा। हेलो दीपक, वो मन्नै एक बार तेरे तै मिलना है, तू घर नै आ जा। बस मिलना है, बात है कोई जरूरी, आ जा तू। ना, घर में कोई कोनी। के बोल्या? हाँ बे। प्रिया, तू इसी लिकड़ेगी बेबे, मन्नै नहीं सोची थी। बेटा, पर घर नै बुलावांगे, तेरा तरारा डटै नहीं गा, ठीक है? इब तो बेबे बुलाण दे नै, न्यू तो बेरा पाट गया इसनै के छोरा तै बात कर रही थी। बड़ी माँ, हमनै भी चिंता सै, एक बार रुक जाओ। मेरी बाट देखै थी ना, जद तै गेट खोली बैठी है। मन्नै बेरा था, एक दिन तो मेरी बात मानेगी। मन्नै बेरा था, कदी न कदी तू मेरे थ्या होगा। के सांग कर राख्या यो? सांग थी। बैठ आराम तै। जीजा घर नै आया है, इतनी खातिरदारी तो बणै है। इसकै क्यों मारै सै? गलती तो तेरी लुगाई की सै। माँ, गलती इस कमीण की है। बेटा, सारी गलती छोरा की भी नहीं सै, इसमें गलती तेरी लुगाई की भी सै। एक हाथ ताली कदे नहीं बाजती है। माँ, प्रिया नै मेरे तै ब्याह आले दिन बता दी थी कि यो इसकै जबरदस्ती पीछे पड़ रहा है, और गलती इस्से की सै। फिर आओगा? छोरा, ठहर, पूरो ले एक बारी। तेरै माड़ी सी भी शर्म कोनी। न्यू तो देख है भाई, किसे की बाण बेटी सै या, अर इसका ब्याह टेक दिया, अर भी ब्याह दिया, तेरै भाण कोनी? बड़ी माँ, कोनी। म्हारे बीच कोई गलत रिश्ता नहीं था, फिर भी ये धक्के तै पीछे पड़ रहा था। बोलता क्यों ना? अरे, इबी गिण रहा सै, इबी गिण रहा सै, गलती नहीं मानता। बता, राजी राजी मानेगा अक आड़ै मार खा के जाएगा? भाई राज, भाई, मन्नै माफ कर दो। इस बेबे के पायां में पड़े, भतेरी होगी। अरे कर, और इतनी माफी। चले जा मेरी नजर आगे तै। मन्नै दिख जाइए, म्हारे घर कान्नी लखा मत ना जाइए, धरती पर तै खो दूंगी। बड़ी माँ, गलती तो अपनी तीनुआं की भी सै, आपां नै प्रिया समझण में गलती कर दी। बेटी, वो टिंगर धमकाणा जरूरी था। ले ली गादड़ी रिपट पड़ै, फेर भाज आवै। बेबे, म्हारी भी गलती है, हमने इस पर भरोसा कोनी करया बिल्कुल भी। बेटी, माफ कर दे। माँ, माफी ना मांगो, धन्यवाद तो मैं करूँ आपका, जो इतना भागवान बेटा आपने मेरे तै दे दिया। बेबे, गलती तो जब हो इसने ना बताई हो, इसने बता दी थी, हाँ नहीं भर ली थी। प्रिया, बेबे, मन्नै भी माफ कर दे। किसी बात करे है बेबे, माफी मांग के मन्नै शर्मिंदा ना करे। और आपका बहुत बहुत धन्यवाद जो आपने मैं समझी। कोई बात कोनी बावली। बेटा, रल मिल के ना रहो, गलती तो अच्छा अच्छा तै हो जाया करे, उस गलती नै माफ करो एक बारी, जो बीरबानी अपना घर बसा जावे। अर माँ, इसकी तो किमे गलती ए कोनी थी, न्यू बता, ब्याह तै पहले किसे तै बात कर ले अर फेर वो गले घल जा, तो उसका के रहा? या तो लुगाई जात होगी। लाग गए बांगड़े, टूट के गया साला। माँ, या भी हमारी प्लानिंग थी। अर माँ, हर एक इस बात नै ना समझता, पोता के साथ हो जाए ऐसा, पर उन छोरियां की जिंदगी खराब होया करे, सवरा ना करे। ठीक कहूँ ना? हाँ बेबे, तू ठीक कह सै। बेटी प्रिया, ये समझण की बात हो है, तू समझदार सै, आराम नै माफ कर दी।